संगवारी हो, जय जोहार। पिछले वीडियो में आप मन एक से बढ़ के एक हाना सुने हो। फिर मैं एक ठन आपके लिए हाना ला हूँ, एक कहावत ला हूँ, एक मुहावरा ला हूँ। हमर छत्तीसगढ़ में एक ठन अउ हाना है, लबरा के नौ नांगर, जेला अब्बड़ बोले जाथे। खासकर भौजी होथे ना, तो देवर ला अब्बड़ बोलथे एला, काबर कि देवर बहुत मजाक करथे झूठ-मूठ के भौजी कर, तो भौजी ह देवर ला ज्यादा चिढ़ा देथे, लबरा के नौ नांगर। तो लबरा के नौ नांगर है का? लबरा मतलब झूठ बोलने वाला, लबारी मार देथे, उपराहा गोठियाथे, वो लबरा बोलथन। अतिशयोक्ति गोठिया देथे, हिंदी में उपराहा ला अतिशयोक्ति बोल देथे, तो उपराहा गोठियाथे, ओला लबरा बोलथे। तो लबरा के नौ नांगर, नौ नांगर मतलब नौ ठन हल नांगर है, ओकर कर एक ठन नांगर, लेकिन बता दिस वो नौ ठन नांगर है। एको ठन नांगर नहीं ओकर कर, पर बता दिस मोर कर आठ नौ ठन नांगर है। आज की तारीख में मान लो ओकर कर ट्रैक्टर एक ठन है, वो बता दिस नौ ठन ट्रैक्टर है। अब हल तो नंदा गे आजकल। तो संगवारी हो, इही ल कहिथे लबरा के नौ नांगर, उपराहा बता देथे। हावे 1 एकड़ खेत, बता दिस मोर कर 10 एकड़, 9 एकड़ है। हावे एक ठन मोटरसाइकिल, बता दिस मोर कर तो भी तीन चार ठो मोटरसाइकिल है। तो कहे के मतलब संगवारी हो, इस प्रकार के जो उपराहा बता देथे अपन बारे में, उही ल कहिथे लबरा के नौ नांगर, मतलब उपराहा बताना ही नौ नांगर है। अब कई झन अपन लड़का बर, अपन टूरा बर टूरी देखे ल जाथे, बहू देखे ल जाथे, तो उहाँ जाके बताथे कि भाई मोर लइका गुटखा उटखा नहीं खाए, अउ बिहाव के बाद पता चलथे कि बहुत गुटखा खाथे ओकर लइका ह। मोर लइका दारू वारू नहीं पिए, बिहाव के पता चलथे कि ओकर लड़का मेजॉरिटी में बहुत चलथे ओकर। ओकर 40-50 के तनख्वाह नहीं मिले, अउ बता दिस कि मोर लइका ल 40-50 तनख्वाह मिलथे, अउ मिलत इहाँ 10,000। तो अइसन गोठियाथे, ओकरे बर लागू होथे संगवारी हो, लबरा के नौ नांगर, जो अतिशयोक्ति गोठिया देथे, उपराहा गोठिया देथे। तो संगवारी हो, लबरा के नौ नांगर एक ऐसे मुहावरा है जो गांव मन में पहली एकदम बोलत रहिस हे। अब धीरे धीरे लोगन मन, नया जनरेशन मन भुलात जात हे, पर हमला बचाना है लोकोक्ति ला, हमला बचाना है मुहावरा ला कि भाई लबरा के नौ नांगर का होथे। तो आप मन भी यदि कोई झूठ मूठ बोलथे, उपराहा बोलथे, ओकर बर ये शब्द, ये भाषा ले, एक वाक्य, मुहावरा ला प्रयोग कर सकत हो, लबरा के नौ नांगर। तो संगवारी हो, मैं वीडियो छोटे छोटे बनात हूँ ताकि आप मन आसानी से जानो सीखो, और विद्यार्थी मन के बहुत काम आथे जो मैं मुहावरा बनात हूँ और कुछ छत्तीसगढ़ के विशेष विशेष जानकारी आप तक पहुँचात हूँ, विद्यार्थी मन के बहुत काम आथे और विद्यार्थी मन सराहना भी करत हे। तो संगवारी हो, आप मन ये चैनल ला लाइक कर लू और शेयर कर दू ताकि और लोगन मन मोर संग जुड़े और ओमन ला छत्तीसगढ़ के महत्वपूर्ण महत्वपूर्ण बातें ओमन ला पता चल जाए। धन्यवाद संगवारी।